ज्वजलपा, जि म्ये हालामि प्याखंम्व सरस्वती मानन्धर। थ्व जामना गुभाजुलय् म्हिते खनाः जि तसकं लय्ताः। धात्थें धायेमाःसा थ्व जामना गुभाजु प्याखं जिगु लागि सौभाग्य सरह जुयाच्वंगु दु। थ्व प्याखंया तसकं लोकंह्वाःम्ह जामना गुभाजु नापं वय्कःया तिरिमय्जु। तिरिमय्जु नं सिक्क लोकंह्वाः। उलि जक मखु, एकदम नरम, क्यं वःपिन्त दक्वसितं शान्त जुइक, दक्वसितं मन बुझे यानाः, दक्वसित ज्ञान, सहानुभूति बीम्ह गुभाजुया रोल जिं म्हितागु खः। उकिसं नं जःलाखःला, अले ल्हाः क्यं वइपिं, गुम्हं छ्यं स्यात धकाः वइ, गुम्हं प्वाः स्यात धकाः वइ, वय्कःपिं सकसितं जिं व्यवस्थित यानाः थ्व प्याखंलय् जिं भूमिका निभाय् यानागु दु। न्ह्याक्व हे सःस्यूम्ह गुरुमां जूसां नं जि चाहिँ एकदम नरम नवायेमाःम्ह गुरुमां जुयाः व हे हिसाबं जिं यानागु खः। अय्सां छिकपिन्त गथे ताः बांमलाः, छिकपिन्सं जितः सल्लाह सुझाव नं बी धयाः भरोसा कयाच्वना। झी थ्व नेपाःमि मां, बाः, दाजुकिजा, ततातःकेहेँपिन्त सकसितं दुनुगलंनिसें जिं इनाप याये कि थ्व जामना गुभाजु प्याखं वइ टाइमय् अजू मचासें हलय् तक झायाः स्वयेत जिं इनाप यानाच्वना। अले झी नापं च्वनाः व प्याखं नं स्वये, गय् ताल, गथे ताल, छिकपिन्सं बांलाःगु सल्लाह सुझाव बी धकाः जिं व हे आशा भलसा कयाच्वना। नापं आः थ्व मोहनी नखःया भिन्तुना, अले स्वन्ति नखः नं वयेत्यंगु दु, स्वन्ति नखःया नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना।